हेलो दोस्तों, नमस्कार, मैं मुकेश आपका स्वागत करता हूँ। और हाँ, हमारा एक चैनल आ रहा है छत्तीसगढ़ पावर। हे संगवारी हो, हमर चैनल आत हे छत्तीसगढ़ पावर। ये यूट्यूब देखइया और ये फेसबुक के देखइया जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार, नमस्कार। मैं कमलेश ओगरे, अनेंग अनेंग के अउ चुप ना, छत्तीसगढ़ी कार्यक्रम। अउ हमर, मैं मुकेश लहरे, अउ हाँ, हमर छत्तीसगढ़ी कार्यक्रम हे परदेसी के सुरता, बिल्कुल ही जबरदस्त कार्यक्रम हे भाई। लोक कला मंच मरौद थुहा के प्रस्तुति, छत्तीसगढ़ी लोक कला मंच, हमर छत्तीसगढ़ के शान धरोहर, छत्तीसगढ़िया चैनल छत्तीसगढ़ पावर। और जेकर संचालक हे परदेसी राम अंसारी, और हमर संरक्षक हे हमर कमलेश ओगरे जी, और एडिटिंग तो जिम्मेदारी मोर ऊपर डाल दे हे भैया हो, काय करबे। अरे ये नहीं करही तो कौन करही भाई? हमर आज जैसे एल्बम हे, नवा नवा लानेंव बिहा के बाई। और जबरदस्त सॉन्ग हे, अभी ये वीडियो के बाद जस्ट सुनहू आप मन ह, जबरदस्त सॉन्ग अभी डालबो। बस परदेसी राम अंसारी कृत ये एल्बम हे, ये चैनल ला सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ला, एक ठन घंटा के बटन दिखत होही बगल में, दबा लो, ताकि अउ वीडियो अपलोड करन त आप मन के सामने में आए। ये चैनल में मैं आप मन के लिए छत्तीसगढ़ी कार्यक्रम, छत्तीसगढ़ी गाना, छत्तीसगढ़ी कॉमेडी, छत्तीसगढ़ी नाटक, छत्तीसगढ़ के आंचलिक जो भी छत्तीसगढ़ के जो है धरोहर, संस्कृति, ये सब ये चैनल में आप ला देखे ल मिलही दोस्तों। और ये चैनल ला आप मन देखो और प्यार दो, अच्छा से सब्सक्राइब करो। और हमर जो छत्तीसगढ़ी कार्यक्रम हे परदेसी के सुरता, ओकर एल्बम जस्ट बहुत जल्द ही लॉन्च होने वाला है वीडियो में। MP3 में अभी लॉन्च हो चुके हैं, जस्ट ये आप सुनहू, ओकर धुन चलत भी है, आप धीरे-धीरे सुनहू। एक गाना के बोल भी है संगवारी हो, का होही तोला बिल्कुल जबरदस्त गाना। छोड़ दे ले मोला, तोर खातिर मोर जान जाही, सुरता आहू तोला। हाँ तो संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ पावर चैनल के प्रथम गाना ये लॉन्च है। अभी आप देखो इस चैनल में और एक गाना जारी है। हम तुरंत कमलेश ओगरे जी, हमर देखे मकसद हे कि छत्तीसगढ़ी कल्चर हा अब बिल्कुल पुस्तक में भी नंदा गे हमर खेल कबड्डी। आप देख भाई मुकेश जी, मैं आप ला ये बतात हूँ, हमर छत्तीसगढ़ के धरोहर या संस्कृति ऐसे नंदात जात हे। पहली तो हमला कहीं देखे बर, पढ़े बर, सुने बर मिलत ही, अब तो कहीं नहीं मिलत हे। जैसे यहाँ तक के बोली, यहाँ तक के बोली भी सुने बर नहीं मिलत हे। छत्तीसगढ़ी बोले में शरम लागत। तो हमर लइका ला देखत हन, लइका मन ला गाँव के, तो सुत उठ के का करत हे, टीवी के आगू में बैठ जात हे, लेकिन हमला बाटी, भौंरा, गिल्ली डंडा, छू छुअउल, खो, कबड्डी, फुगड़ी देखे ला नहीं मिलत हे। कहाँ गे गेड़ी, कहाँ गे पोरा जाता, वाह रे मोर छत्तीसगढ़ के संस्कृति नंदात जात हे। इही ला आगे उभारना है, बचाना है भाई। बचाना है। आने वाला हमर लइका मन ला ये सबके ज्ञान देना है भाई मुकेश। ये वजह से संगवारी हो, हमन ये चैनल के लॉन्च करे हन, छत्तीसगढ़ पावर चैनल। भाई मुकेश जी लहरे, मैं और हमर पार्टी के सभी कलाकार और अध्यक्ष है हमर परदेसी राम अंसारी। अंसारी जी के भी अच्छी है, अच्छा है, योगदान है। योगदान अच्छा है। तो आप मन के प्यार मिलत हमारे रही हमन ला। ये कैमरामैन भी है बसंत वर्मा जी, ये सबके सहयोग से हमर छत्तीसगढ़ ये संस्कृति ला बचाना है और ये बचाए में संगवारी हो, हमन ला सहयोग करो, मदद करो। ये आशीर्वाद से आप मन के पास ये चैनल पेश करत हन संगवारी हो। और हमर एल्बम के गाना आप मन सुनत हो, धीमे धीमे आवाज में चलत हो, अब चालू होही। और जस्ट अब बस एकर वीडियो एल्बम और हमर कॉमेडी भी लॉन्च हो गए है, तो आप मन के प्यार से सब्सक्राइब कर लो भाई, बिल्कुल घंटा दबा लो घंटा। हाँ तो संगवारी हो, मैं एक बात और कहत रहे हूँ कि मैं अभी एकदम जल्दी एक कॉमेडी नाटक अभी शूटिंग करने वाला हूँ। वो कॉमेडी के नाम है भैरी भौजी। अब भैरी भौजी कैसे होही, तो आप मन ये शब्द से सोच लो। ये बहुत हंसी मजाक से भरपूर कॉमेडी नाटक हे भैरी भौजी। तो संगवारी हो, चलो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।